केह् नांऽ जी थुआढ़ा? सुषमा देवी। सुषमा जी, देवर दा ब्याह् होऐ ते भाबियें गी खुशी मती होंदी। ते चेह्रे दा नूर गै दस्सा दा कि भई खुशी ऐ। किन्नी खुशी ऐ? हां, बड़ी ज्यादा, हद्द कोला ज्यादा। ओह् की भला? दरानी आवा दी, भैन मेरी आवा दी। भैन आवा दी ऐ जां दाड़े मारने गी? नेईं, नेईं, दाड़े निं मारने, में अपनी भैन वांगा समझना उसी। इक गल्ल आखदे भई दरानी जठानी दा अगर रिश्ता दिक्खेआ जा ते सक्कियें भैनें कोला उप्पर होंदा। हां, स्हेई। मन्नेआ जा ते। हां। पर अज्जकल इक दूए दी रीस होंदी, जे कोई इक शैल लाई ते दूई पैह्लें ढिड्ड पीड़ होन लगी पौंदी। नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। केइयें घरै होंदा दोनीं, मतलब कि में निं ऐसा करना, ऐसा, मतलब कि मेरी एह् सोच निं ऐ कि में ओह्दे नै, ओह्दे बराबरी चलना। अगर में किश लेगी, उसी बी लेई देना, अगर ओह् लेग तां ओह्दा अपनी अपनी सोच होंदी बाकी। अपना टाइम होई जा ना जिसलै, दूआ शैल ला खा, औंदे औंदे, जिसलै थुआढ़ा टाइम ही नमें नमें, मेरे ख्याल च थुआढ़े बी पूरे चाऽ कीते होने न घर आह्लें। हां। ते जिसलै दूई नमीं नमीं औंदी, ओह् चाऽ पूरे करै, थोह्ड़ा हारी खटास आई जंदी मना च, भई मिगी निं कोई पुच्छेआ। नेईं, नेईं, मेरी होई दा टाइम, हून नुहाड़ी बारी ऐ, उसने करने, हां। इक चीज होंदी ऐ कि जेह्ड़ी जठानी जेह्ड़ी ऐ, उसी दित्ता जा औह्दा, ते सब तों बड्डा औह्दा होंदा। निक्की भैनू गी कोई गलती करै, अगर समझाया बी जा, अगर समझने आह्ली होऐ निक्की भैन, ते ओह् घर जेह्ड़ा ओह् संभली जंदा। हां। अगर ओह्दी बिंद निक्की हारी गल्ल गी बुरा लेई लै, ते ओह् घर टुट्टी बी जंदा। हां, स्हेई। कि'यां समझाना? बड़े तरीके कन्नै समझाना पौंदा। केह् तरीका? हां, प्यार कन्नै समझाना। कोई बी गलती होऐ, प्यार कन्नै समझाना। अगर नेईं समझै, फ्ही उं'दी, नेईं, नेईं, दाड़ा किसी मारना, प्यार कन्नै समझाना। दाड़ा सुट्टेआ, अज्जकल ञ्याणी समझदी ऐ। नेईं, नेईं, प्यार कन्नै समझाना, समझन ठीक ऐ, नेईं समझन, अपनी उं'दी सोच ऐ, ओह् बी आपूं समझदार न, आपूं अपनी सोच कन्नै चलदे फ्ही। पर अज्जकल दी पीढ़ी जि'यां नमीं पढ़ी लिखी दी पीढ़ी आवा करदी ऐ, परानियां अस दिखदे भई दरानी जठानियां जेह्ड़ियां न, पूरा दिन कम्म धंधा करना ते फिर इक दूए सिर बी फरोलना ते कन्नै ढिड्ड बी फरोली लैंदे हे, गल्लां बी फरोली लैंदे हे। हां, पर अज्जकल आह्लियां अपने अपने कमरे च गै होंदियां बड़ी दियां, कदें मिलदियां बी निं। अज्जकल ज्यादा फोन दा फैशन आई दा नी, फोन ज्यादा अज्जकल, अज्जकल इक दूए कन्नै निं, ओह् पराना टाइम होई गेआ। सब तों गूढ़ा रिश्ता मेरे ख्याल फोन दा ते अज्जकल लाड़ी दा। हां, स्हेई गल्ल ऐ। दरानी जठानी आह्ला घट्ट गै होई गेदा। नेईं, नेईं, अजें मेरे नै ऐसा होआ निं ऐ, जेल्लै आग तां फ्ही केह् पता, हून आग तां फ्ही लग्गना पता कि केह् ऐ, केह् नेईं ऐ। उ'आं सुनेआ ननानां बड़ियां दाड़े मारदियां थुआढ़े? नेईं, नेईं, कोई निं मारदा मेरे उप्पर दाड़े। पैह्लें सनाई गेइयां आखा दियां। नेईं, नेईं, कोई निं मारदा मेरे उप्पर दाड़े। सारे प्यार कन्नै रौंह्दे। नेईं, पिच्छुं चिंडू करा दियां तां पता लग्गी जंदा। नेईं, नेईं, कोई निं चिंडू करा दा ऐ, इ'यां तुस झूठ बोला दे। आखा दियां ते ऐ ही, जिसलै पैह्लें बैठी दियां, आखदे बड्डी गी दाड़े च रक्खे दा, दूई बी रक्खी लैना। नेईं, नेईं, कोई, में सारे दाड़े च रक्खे। हून पता लग्गेआ। ओह् पैह्लें ननानां झूठ बोला दियां, में उ'ऐ सच्च बोला ना हा। ननानां आखदियां, "सानूं कुसै ने दाड़े निं मारे।" नेईं। मेरे कोल इक जादू दी छड़ी होंदी, ओह् सच्च बोलाई ओड़दी। हां जी, हां। उ'ऐ छड़ी, ओह् निकली गेआ हून बाह्र, जादू दी छड़ी कन्नै। पर आखदे ननानां बी जेह्ड़ियां भैनें दे बराबर। भैन दे बराबर न। मन्नेआ जा।